राम राम सारे बहन और भाइयां ने। आज हमें जाना था भाई बुआ के यहाँ पे, तो अपनी गंदी सी शक्ल लेके तैयार होके बढ़िया से सुथरे से नहा धो के हमें बैठ गए भाई अपना भाज के ना गाड़ी में। गाड़ी में जाके बैठे, बढ़िया गाने चालण लाग रहे थे। आगे जाके देख्या अपन ने, तो आगे एक यो भाई अपना बेटा बैठा था, लाल टोपा आला बंदर, गेल थे अपने काका और काका आला छोरा। तो सारे जने हमें जावां थे भाई बुआ के। यो बंदर आज आपकी टोपी कोन पहर रहा था, तो उसे चीज के बारे में बतलाण लाग रहे थे इसते। बंदर ने चाल, बतला के आपे अपना आराम ते बैठ गए। चलदे चलदे भाई आपां ने खींच के ले ली गाड़ी अपनी। काका आला छोरा चलावै था, एक हाथ का ड्राइवर है अपना भाई। भाई का एक हाथ काम कोन करता, तो एक हाथ ते बहुत बढ़िया ड्राइविंग करे है। इसते बढ़िया भरोसा भाई आपां ने ड्राइविंग स्किल पे किसे पे कोनी, एक नंबर का ड्राइवर है। अबे चाल पड़े थे भाई अपने गाम ते, लिकड़ लिए थे, हाईवे पे आ गए थे। आगे जाके भाई यो बंदर बैठा था, इस बंदर की नजर थी इस गुड्डा के ऊपर। यो नू देखा था कि इसने कुकर ठा के ले जाऊं मैं इस गाड़ी में तै, पूरी पूरी तैयारी थी इसकी। फिर अपनी गाड़ी हो रही थी भाई भुंडी, गाड़ी रोक के अपन इसकी इस्ती करवाई नाई नाई, गाड़ी की नाई नाई करवाई। तो यो बंदर भीतर बैठा था, इसका जद पानी मारा थे गाड़ी के ऊपर को, तो यो डरण लाग रहा था, इसका नू लागा था कि पानी तेरे आगे लागेगा। गाड़ी भाई इतनी बुरी तरियां धसा राखी थी राजेश अंकल ने, बस पूछो ना, नू लागत था जणू कि धान इसे गेला छड़के आ रहा हो। गाड़ी की धुआई धुई करे, बाद में चाल पड़े भाई। चलदा यो बंदर करण लाग्या सोण की एक्टिंग। फिर मैंने इसती जगाया थोड़ा सा, मैं इसके मजे लेने लग गया, कैमरा इसके धोरे लेके गया। तो जाके ने फिर देख्या भाई यो तो एक्टिंग करण लाग रहा है। फिर इसती थोड़ा हलाया डुलाया, हलांदा डुलांदा यो हो गया खड़्या। नू कहा, "ए काका, मेरी वीडियो क्यां तो बनावै तू?" यो भाई फिर शर्मा गया छोरा, इतना कैमरा होलिक कोनी। भाई बैठे रहे अपने, चलते रहे, चलते रहे, चलते रहे, चलते रहे, चलते रहे, चलते रहे, आराम आराम तै अपने लेके गाड़ी में बैठे रहे, ठाठ ते गाने सुनदे, थोड़े वीडियो के पोज देंदे। शक्ल देखूं था फोन में किसी का रही है, शक्ल तो सुथरी थी। फिर आपां ने कुरकुरे ले लिए भाई, मैं मेरे कुरकुरे ग्या खा, यो आपके कुरकुरे का पैकेट रख रहा था, बीच में राह में लाग गई थी भूख, यो कुरकुरे का पैकेट रख गया था, तो मैंने इस पे मांगे, मखा दे दे रे बेटे कुरकुरे, चिप्स दे दे, मखा एक आधा मन्ने भी। यो नू बोल्या, बोल्या ना मैं कोन देंदा, तू तो मेरे सारे चिप्स खा जाएगा। फिर मैंने लगाई टेक्निक कि इसके चिप्स आपां तो चोरी करने पड़ेंगे, यो नू तो देवै कोनी अलबादी। मैं मेरे सारे खा गया था, अपना पैकेट खाली हो लिया था। खाली होए बाद में भाई फिर मैंने यो जा बड़्या आपकी बुआ धोरै, अक बुआ यो काका मेरे चिप्स खोसे है, यो कल्ला कल्ला आप खावे है, मन्ने देंदा कोनी, यो आपका पैकेट ले रहा उसमें तो कोन खांदा। फिर भाई मैंने अपने साइड फैड में लग गया अपने चिप्स खाण, मेरे चिप्स खत्म करके फिर मेरी नजर गई इस छोरे के चिप्सां पे। फिर मैंने इसके चिप्स काढ़ने की कोशिश करी, इसने मेरी चोरी पकड़ ली। मोटी मोटी आंख दिखा के बोला, मैं कोन देंदा तन्ने चिप्स मेरे। इस पे मांगे मैंने बथेरे, इसने दिया कोनी। फिर भाई मैं भी असली बेशरम आदमी में लाग्या रहा इसके पाछे, भाई चिप्स दे दे बेटे, चिप्स दे दे बेटे। बेचारा ने मुश्किल सी दया दिखा के मेरे ती जो है पकड़ा दिया। फिर इसने एक चिप्स, नू बोला, काका मैं आपे दूंगा तेरे ती, अर एक के चिप्स दिया। मखा चलो भगत चोर की लंगोटी आच्छी। एक चिप्स खा के ना अपने भाई मेरी तो फेर जीभ लपलपाण लागी, मैं फेर लाग्या मांगण इसतै। यो बोले, काका भूखा हो रहा है तू तो, बालकां के चिप्स खोस खोस के खावे है। फिर आपकी बुआ आगे लाण लाग्या मेरी शिकायत, अक बुआ काका मेरे चिप्स मांगण लाग रहा है, मन्ने खाण कोन देंदा आराम तै। फिर यो जाके ना आपकी बुआ धोरै बुझ के बैठ गया, इसकी बुआ भी इसकी मेर लेण लागी, अक क्यूं छोरे के चिप्स खोसण लाग रहा है तू? बोले, तन्ने शर्म नहीं आंदी, एडा बड़ा हो के ना तू छोरे बालक के चिप्स खोसण लाग रहा। भाई चलदे रहे, चलदे रहे, मेरी नजर भी इस गुड्डे पे थी। अक मखा गाड़ी 100 की स्पीड पे भाज रही है, अर यो बटाई भी 20 माइल करण लाग रहा है। यो आराम ते ठाठ ते लटक रहा था, बेरा नी इसती जणू के न्यारा ए स्वाद आ रहा हो। भाई गाड़ी चलदी रही तो फिर बेबे के लागण लागी उल्टी। उसका जो है गाड़ी में बैठदा है बुरा हाल। उसती कहा था तू ना चले, बोली ना मैं भी जाऊंगी बुआ के, मेरी बेबे की सगाई सै आज, मैं तो जरूर जाऊंगी। तो भाई देखा यो छोरा चिप्स खाली कर गया था, जमा चाट के खा गया था, चूरा भी नहीं छोड़ा था इसने पैकेट के में। चूरा ने भी जमा नू आंगलियां गेल, चूटियां गेल भर भर के ने सारा चूरा यो खा गया था, कुछ नहीं छोड़ा इसने पैकेट के में। एक नंबर का अलबादी बालक है भाई। फिर भाई अपने बैठे रहे, बैठे रहे, फिर यो बोला, काका और भी भूख लागी। फिर भाई इस खातर केले ले लिए, फिर यो बंदर लाग्या केले खाण। सब तरह इसके गेल अलबाद करते चले गए, कदे यो किवें खाऊंगा, कदे किवें खाऊंगा, कदे किवें करूंगा, कदे किवें करूंगा। फिर भाई बेबे के लागण लागी उल्टी, तो अपन रोकनी पड़गी गाड़ी। गाड़ी रोक के ने इसने उल्टी गेड़ी है उड़ै राह में, बड़ा दुखी करया है इसने। इसकी उल्टी गिड़वा के भाई हमें फिर चाल पड़े। गाड़ी चाल थी 95 स्पीड पे, 90 95, 90 95, क्योंकि आपां होण लाग रहे थे लेट। बीच में गाड़ी दो तीन बार रुक ली थी, क्योंकि बार बार उल्टी पड़न लाग रही थी बेबे की, उस चक्कर में चाले गए। थोड़ी देर पाछे भाई जाडे के टाइम में भी या छोरी शीशा नीचे करके सोगी। अक भाई मन्ने तो मुंह पै हवा लागणी चाहिए, नी मन्ने तो जो है उल्टी पड़ जाएगी फेर। इसने अड़बा दिन और कोई काम कोन था, इसने थ्या गया आपकी बुआ का फोन, यो लाग्या फोन में वीडियो वाडियो देखण। फेर गाड़ी खींच दी भाई ने पूरी 100 पे। सुट्टम सूट, सुट्टम सूट, अपने जाण लग रहे थे, क्योंकि लेट हो गए थे। टाइम बज रहा था, 1:30 बजने जा लिए थे, 11, 11:30 बजे तक पहुंचना था। उस चक्कर में फिर अपना साइड फैड चल दे रहे अपने। तो भाई गेल्ले बतलांदे चालां थे आराम आराम ते, गेल्ले मैं रिकॉर्डिंग लाग रहा था करण अपनी वीडियो ब्लॉग खातर। तो भाई आगे जाना था आपां ने, बुआ की छोरी का आज का सगाई का प्रोग्राम था, तो उस चक्कर में जो है थोड़े से लेट हो रहे थे। पहले बुआ ने तावले बुलाए थे, तो काका जी भी साथ में आ गए थे, ताकि परेशानी ना हो, तो सारे गाड़ी लेके आ गए थे। यो भाई, यो खामखा में, यो बोल्या मैं भी जाऊंगा, फिर तमे सारे ब्याह में जाओ तो। मखा बेटे तू भी चाल पड़, मखा गाड़ी के बोझ मांगे है, इसने भी बैठा लिया। तो भाई थोड़ा आगे न आए, बरवाला क्रॉस करके टवाना धोरै पहुंचण न होए थे, तो ओड़े भाई देख्या तो गाड़ियां का जाम लाग रहा था करड़ा। गाड़ी कई घणी गाड़ी रुकी खड़ी थी, चोखी भीड़ कट्ठी हो रही थी। इन्नू लाग्या कि बड़ा एक्सीडेंट हो रहा है। फिर ओड़ा एक्सीडेंट और तो कोन था, फिर उतरना पड़ा मन्ने गाड़ी ते। गाड़ी ते उतर के मैं बाहर न गया, बाहर न जाके देख्या तो भाई गाड़ी गुड्डी तो मन्ने कोई भिड़ी नहीं दिखी। ओड़े दिख्या भाई, मन्ने उतरे बाद में थोड़ा आगे न गया तो ओड़े दिख्या एक भाई जो कि खून तै लथपथ पड़्या था, सिर सार फोड़ राख्या था, ईंट मार राखी थी उसके सिर में, कसूता फोड़ राख्या था एक भाई तो। दूसरा भाई था उसका भी माथा पाट्या पड़्या था। और या भीड़ कट्ठी हो रही थी। ये भाई एक के बरात में जा रहे थे, एक के गाम के थे ये सारे बालक। इनका आपस में जूत बाज गया, किसे का माथा फूट रहा, किसे की सैली फूट रही, किसे के कुर्ते पाट रहे। सारे भाई आपस में लठापीन हो रहे थे। बड़े बूढ़े मनाण खातर सारे रुक रहे थे, ये किसे की माने ना थे। इसे एक भाई का तो भाई घणे करड़े मार राखे थे, जो उरले पासे कूण कानी खड़्या था। सारे कुड़तिए काड़तिए पाड़ पूड़ उसका तो भाई बुरा हाल कर राख्या था, मुंह मां सारा फोड़ राख्या था। छोरा का बेरा नी बटाई के बात हुई इसी आपस में। भाई जे किसे भाई पे जो कर बरात में जाओ और जाओ तो कम तै कम आपस में तो ना लड़्या करो। खाई पी में जे किसे भाई पे नी उठे, किसे की कवड़ी कोई और बात भाई इग्नोर मार दिया करो, नू आपस में लड़के नू सिर फुड़ाना कोई अच्छी बात नहीं है भाई। तो भाई जाम लाग रहा था करड़ा, गाड़ी गुड्डी अड़गी थी, आपां पहले लेट होण लाग रहे थे। तो उस चक्कर में मैं जो है फिर गाड़ियां आळ्यां ने थोड़ा इशारा इशूरा करके ना, मखा भाई थोड़ा साइड में ले ले, थोड़ी उर न दाब ले, कर करा के ना मखा कुकरे गाड़ी लिकड़ जे। इस भाई ने फिर आके ने या गाड़ी चलाई है, गाड़ी चलाए बाद में या थोड़ी आगे न करवा के साइड में लगवाई है। यो ताऊ मंडासा मारे खड़्या था, बोल्या जोन सा आएगा, बोल्या उसे सिर में मारूंगा। ये सारे भाई फोना पे लाग रहे थे आपस में, भाई फलाणे का मारे, धेकड़े का मारे, तू आ जा, तू आ जा। इतनी देर में भाई मैं गाड़ी आला अपना नूना नूना करवा के मुश्किल सी थोड़ी बहुत जगह बने, कोई ना कोई फेर आके गाड़ी फंसा दे था। भाई बात नहीं बन रही थी, तकरीबन आधा घंटा अड़े हो गया था, ना ये लोग हटण लाग रहे थे, ना ये गाड्डे घोड़े हटण लाग रहे थे। लड़ाई चोखी होगी थी आपस में। फिर सारे के सारे कोई लठ ले रहा था, कोई बिंडे ले रहा था, आपस में सारे नू कर रहे थे भाई, मार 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 मार। भाई बड़े बूढ़े सारे ने शांत करने की कोशिश करने लग रहे थे, कौन सा शांत नहीं होने लग रहा था। सारे आए बस खाऊं पाड़ू, खाऊं पाड़ू हो रही थी, जितने भी बालक हो रहे थे बटले। मैं भाई गाड़ी जुकर तुकर करवा के साइड में थोड़ी सी जगह सी बना के ने कोशिश करवाई भाई गाड़ी काढ़न की अपनी। भाई ती कह्या खैंच ले अपने, भाई ने खैंच के आगे गाड़ी ले आया भाई। मैं गाड़ी आला ती कहूँ था आजा आजा, भाई ने कहूँ था, एक ताऊ ने मेरा हाथ पकड़ लिया, बोला रे किसने बुलाओ तू, लड़ाई करवागा मत। अपना भाई बैठ के फिर चल पड़े, बेबे भी सो गई और इस बंदर ने भी नींद आओ थी, यो भी सो गया। मखा भाई सो जाओ आराम तै। फिर अपना खेतां में बढ़िया नजारे लेंदे लेंदे अपना खेंचम खेंच सुट्टम सूट अपना चलदे रहे। काका राह बतांदा रहा बीच बीच में, कड़े को जाना है, कौन सा गांव जाना है, कित को जाना है, मैं कड़े को जाऊँगा, और या वा अपना बतलांदे बतलांदे आराम तै चले गए। बात चले गई, राह के नजारे लेंदे आपे चले गए भाई। कई दिना में आवां खेतां कानी, शहर में तो लिकड़ के ना तो भाई खेत भी न्यारा ही सुकून सा दे जे हैं, बढ़िया लागे है ठंडी ठंडी हवा। गामां वाली बात तो भाई कड़े दिल्ली वर्गे शहरां में पावे है। फिर भी नू है आड़े न्यारा ही स्वाद आओ भाई गामां में आके ने। तो भाई आपे पहुंच गए थे बुआ का गाम में, सीधे गाम में आ बड़े थे। बीच में राह देखदी हाण थोड़ी सी कंफ्यूजन होगी थी, तो फिर अपना घुमा के न राह पूछा एक दो पे, राह रू पूछ के न अर भाई नूने नूने गए। फिर कदे कौन सी गाल में बड़ जा, कदे कौन सी गाल में बड़ जा, आधा घंटा लाग गया भाई बुआ का घर टोण में आपां ने। भाई घर पूछा, किसे ने बताया, एक आधे ने बेरा ए कोन था, अक भाई कड़े है, कड़े है, कोई नाम तक कोन जाणे था, फूफा का नाम तो, डीसी का नाम तक कोन कोई एक आधा जाणे था। फिर भाई पूछदे पूछांदे अपने चले भाई, पहुंचे घर टोया गाम। दो चक्कर तो भाई गाम की बाहरली गाल के काटे हैं, बाहरली गाल के चक्कर चाकर काट के न एक आधे पे पूछ के न फिर भाई टोंदे रहे, टोंदे रहे, कई देर में जाके तो आधा घंटा तो ऊपर चाल के न तो भाई घर पाया। ये गलत गाल में मुड़ लिए थे। अड़े गाल में मुड़े बाद में भाई, फिर बाद में ध्यान आया कि बा गलत मुड़ गए थे हमें तो। फिर एक भाई पे इस पर स्कूटर वाला पे पूछी, इसने बताई अक भाई वो घर तो फलानी जगह है। फिर भाई आड़े ते रिवर्स करके ना गाड़ी बाहर काढ़ी। बाहर काढ़े बाद में भाई फिर अपने रोड पर लेके न जो जगह बताई थी उस जगह का अकॉर्डिंग फिर चाले भाई। यो बेचारा बैठा बैठा थक लिया था जमा, बंदर भूंडी सी शक्ल बना रहा था। तो भाई अपने फिर जिस गाल में पहले मुड़े थे उसे गाल में बुआ का घर था, काका का अंदाजा सही था, तो दोबारा फिर उसे गाल में मुड़ लिए। गाल में मुड़े बाद में भाई थोड़ी दूर आगे न चाले, जो राह बताया था उस राह के हिसाब से चलते गए भाई। चाले बाद में गाम भाई घणा ए बड़ा है, काका बताया करते बोले आड़े पहले तो तेरी बुआ का घर बाहरला पासा होया करता, इब तो भाई गाम में घणे घर बढ़ गए। इस चक्कर में जो है पाने ना लाग रहा। अक भाई गाम बाहरली साइड ना घणा लिकड़ गया खेता कानी, पहले खेत होया करते आड़े सारे। तो भाई अपने चलते रहे, जद जगह जो बताई थी, एक भाई पे और एड्रेस पूछा, उसने एड्रेस बताया कि बा फलाना घर से और ओड़े चले जाओ। तो अपना भाई चलते चले भाई, रास्ता देखते दाखते, देखते दिखाते अपने चौक आए। बाद में भाई कड़े मुड़ना है, कित मुड़ना है, कित उसने बताई थी, कहंदे कुहांदे अपने चाले गए भाई आराम ते। उसके बाद में फिर काका ने बताया, बोल्या यो चौक से भाई, अर बोल्या वो शामी सी घर से बोल्या। तो फिर आड़े भाई ने गाड़ी रोक दी अपने आराम ते। गाड़ी रोक के बाद में भाई मामे हो लिए परे परे, अपने जो फ्रूट फ्राट ले रहे थे वे लिए ठा, और अपना चलते रहे भाई। शामी था भाई बुआ का घर, तो आड़े देख्या तो आड़े तो लाग रहा था भाई मोटा सा ताला। बुआ ने प्रोग्राम कर रखा था टुहाना शहर में, अर भाई इस चीज की आपां ने नॉलेज कोन थी। यो बंदर गया थक के आड़े बैठ, बोला मैं कोन जांदा कड़े भी, बोला काका इब। फिर भाई आधा घंटा पौना घंटा उड़ा खराब करके ना घर टोह के ना उल्टे फिर गाड़ी में बैठ लिए। यो तो भाई जमा बुरी तरिया थक लिया था। ये बुआ भतीजा दोनों लांबे हो गए, बोला भाई मामे तो सोवां, जब पहुंच जावां तो बता दियो, जद पहुंचांगे जद उठ ल्यांगे। तो काका अर भाई बतलांदे, काका और गेल बतलांदे चालां थे भाई, भाई गेल भी बतलांदे। तो फिर एड्रेस मंगवाया भाई उन पे, जो पहले बेबे और जा रही थी उन पे एड्रेस मंगवाया कि भाई लोकेशन भेजो थारी, लोकेशन पकड़ के आवांगे। शहर में भाई भीड़ भाड़ जाम, लेट पहले हो रहे थे, घणा ही टाइम लग गया था। पहले तो गाम में टाइम लग गया था, बीच में एक्सीडेंट पा गया, फिर घर तै थोड़े ही लेट चले थे, फिर बुआ का गाम में चले गए। गाम में गए तो थोड़ा प्रोग्राम नहीं था, प्रोग्राम दूसरी जगह कर रखा। जत्ते ही भयो छोटा बंदर अपना लाल बंदर हो लिया था चित, यो अपना फटकार के गया सो, बोल्या तामे जड़े पहुंचो जद पहुंच जियो, बोल्या यार तो यो सोया। थोड़ी दूर चाले बाद में भाई जमा चित, इसकी बुआ की हो रही उल्टी पड़न ने, नू का उल्टी पड़ेगी, मैं डांट ले थोड़ी सी देर, ईब उल्टी ना गेड़िए। फिर भाई अपने सूटम सूट, खेचम खेच, जो लोकेशन आ रही थी लगा के मोबाइल में लोकेशन, अपने चल पड़े। चलदे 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 भाई आधा पौना घंटा और लग गया। फिर पहुंचे आड़े पैलेस पे। पैलेस पे आड़े पहुंचे भाई, पैलेस बहुत बड़ा था, यो घणा ही बड़ा पैलेस था। इब नू ना बेरा इस पैलेस में प्रोग्राम कड़ा कर रखा था, पहले में था, दूसरे में था, तीसरे में था, भाई घणे हॉल बन रहे थे इसमें। आड़े भाई बेरा कुन था, भीतर बेबे और धोरे फोन उठाया, फोन मिलाया तो उनने फोन भी ना उठाया। फिर भाई आखिरी में आधा घंटा थक हार के वे आए गए, तो फिर अपन ली भाई भीतर पैलेस में एंट्री। एन जमा सही टाइम पर पहुंचे थे आपे, जद सगाई का प्रोग्राम बेबे का शुरू होया था। सगाई का प्रोग्राम भाई स्टार्ट होया था, रस्में चालण लाग रही थी, फोटोग्राफी होण लग रही थी। जो अपने बढ़िया तरिया भाई एक नंबर का विला है, बाहर जाके देख्या स्विमिंग पूल था, फिर मखा इब तो जाडा है, इसमें नहाया ना जावे। पाछे भाई एक और शादी चालण लाग रही थी सरदारां की, बढ़िया प्रोग्राम था भाई। या भाई अपनी बेबे की, बुआ की छोरी, अपनी बेबे जिसकी सगाई का प्रोग्राम था, बहुत सुथरी लागै थी लाडो। फेर भाई बैठ गया पे सारा प्रोग्राम निपटा के खाणा पे। तो यो बंदर लाग रहा था टिश्यू पेपर बिछाण, बोल्या, "काका," बोल्या, "ये मैं गोज में घाल लूँ?" मैं कहा, "घाल ले भाई।" इसने कुछ नहीं खाया भाई पूरे ब्याह में, इसने रगड़्या नरा सलाद, सलाद की ठाडी भरोड़ी प्लेट यो पूरी खा गया। बोल्या, "काका, मैं कोन खांदा किमे और," बोल्या, "मैं तो सलाद सलाद खाऊंगा।" मैं, "खा ले बेटे।" तो भाई यो देख्या यो बंदर, इसने और कोई जगह पाई कोनी, यो बणजा अपना यहीं पे मूत्र विसर्जन कर रहा था। तो फेर अपना खा पी के आराम तै फारिग हो गए। 2-2.5 घंटे बाद में सारयां तै बतला के भाई दोबारा फेर लिकड़ लिए घर कानी। आपां नै आवै थी भाई नींद यार, पड़ के गया सो। आपां नै नी बेरा कद पहुंचे कद नी पहुंचे। सांझ का टेम भाई गाड़ी नै लागी थी 30, इसमें घलवाया आपां नै पेट्रोल, पेट्रोल घलवाया। सांझ के बज लिए थे भाई आड़ै 5:30, 5, 5:30 हो लिए थे। पेट्रोल पंप आया के भाई पेट्रोल भरवाया। इस गाड़ी में एक और दिक्कत सै, इसमें जियो तै न्यारा और क्याहें का पेट्रोल भरांदा है, इसका भाई एरर आण लाग जे है न्यारा है। फेर भाई अपना सुट्टम सुट चाल पड़े उल्टे घर कानी। घर नजदीक ए था ही, आड़ै तै तो घर का सारा 10-15 मिनट का राह रह रहा था, कोई घणी दूर का राह कोन था। फेर भाई शाम नै अपना बढ़िया मौसम हो रहा था, सुहावना सा। अपना थोड़ी नींद भी पूरी कर ली थी गाड़ी में, क्योंकि थक रहे थे सवेरे के, चाल्लोड़े थे 11-12 बजे के। ए भाई सनसेट का व्यू अपना हाईवे पर तै बढ़िया जमा एकदम लाल सूरज दिखण लाग रहा था, सुथरा व्यू आ रहा था। ओड़ै भाई प्रोग्राम में भी खा पी के नरा अपना सही बढ़िया आली नींद काढ़ी गाड़ी में। गाड़ी में जद घरां पहुंचण नै जदे उठे थे, घर तै 4-5 एक किलोमीटर पहला, इतना आपे तो फटकार के सूते आए थे भाई धुर की धुर। चलदे चलदे भाई अपना पहुंच गए। सनसेट का नज़ारा लेंदे लेंदे, या वीडियो मन लागे सनसेट आली किमे घणी लांबी बना दी थी मन्नै। अक भाई सूरज दिखेगा, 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 वो सूरज तो डूब ए लिया था बेचारा भाई, वो डूबड़ा कड़ै दिखे। फेर अपना मुड़ लिया भाई घर कानी। आड़ै पड़ी थी भाई ये गाड़ियाँ, जिन आपस में बुड़के बाढ़ बाढ़ एक दूसरी दी फोड़ राख्या था सारियां नै। इनका बेरा नी के जूत बाजा रहा, आड़ै नरी बुड़के खावड़ी गाड़ी खड़ी रहे हैं भाई देश बिना की। फेर आड़ै तै अपना खेत कानी जांदी आने थोड़ा सनसेट का नज़ारा दिख्या था भाई, सूरज दिख्या था थोड़ा सा। अपना भाई यो आपे पहुंच गए थे अपने खेतां आले राह पे। खेतां आले राह तै आपां नै मारया टर्न, टर्न मारता है एक और टर्न पे अपना आ जाएगा घर। यो बंदर जो है इब ताईं भाई गाड़ी में सुत्या पड़्या था, ये और इसकी बुआ दोनों सुते थे। फेर भाई इसती ठाया, अक भाई खड़्या हो ले, घरां पहुंच गए। यो बोल्या, "पहुंच गए तो पहुंच गए," बोल्या, "यार तो सोवैगा, आपे तो गाड़ी में सोवां ए," बोल्या, "मैं कोनी उठदा।" यो भाई अपनी खेतां आली गमी पै गो, आपे आ लिए थे अपना घरां। पूरा दिन बेरा ए ना लाग्या भाई कड़ै गया। ये अपना होम स्वीट होम, छोटा सा घर अपना। घरां पहुंचे बाद में भाई इसती ठाया, ठाए पाछे भी ओ न्यू चाल्लै था जणू निंदा का नशा में हो। उतरे पाछे छोरा नू बोल्या, "पहुंच गए घरां?" इसने एक बार तो यकीन ए ना होया कि बा घरां आ लिए हाँ। यो भाई अपना खेत, यो परला पासा मार्बल सिटी। चाल देखो भाई, छोरे की चाल तन चाले कोनी आवै थी। ये छोरा ने दो तीन बार तो पैर झड़काए अपने, अक भाई हाँ उठ लिया हूँ मैं। भाई घरां गए, अपने घरां पहुंचे तो शामी बंध रहा था अपना रोकी। रोकी नू कर रहा, "तमे कड़ै गए थे, मन्नै आड़ै कल्ला छोड़ गए।" जमा नू हो रहा था कि भाई ऊपर चढ़ जूं, फेर मां ना धोरै ना लागी, मैं कुड़ते भूंडे कर देगा जमा, कुड़त्यां मां नाश ठा देगा। इसका नू हो रही थी कि बस सब दिन हो गया, आज दिखे कोनी, कड़ै गए दोनों के दोनों, दोनों बहन भाई गायब हैं आज तो। तो भाई इसती थोड़ा हा जो झांसा हा दे के नै बेबे लिकड़ी परला पासा को, फेर यो जाण कड़ै दे था, यो भी सागी खागड़ सै। यो फेर मेरे कानी आया भाई,